ताले मु तुमको गोटे सरप्राइज देबी। सरप्राइज ओके अच्छा देख गोटे हाथी रे जाउथिला डंगा भितर बसी ता ओजन थिला 8 क्विंटल। से डंगारे गोटे पिंपुड़ी बसी गले डंगाटा बुड़ी जीव हेले किछि समय परे से डंगा भितर हाथीटा झाड़ा करिदेला। ओजन काहे की हेलानी कि डंगा भी बुड़िलानी काहे की कुह कुह। ए हाथीटा पैंट पिनथिला बोधे नाम हाथीरा जा हो से ता देहरे पैंटा मिलला ना नहीं ओजन हो गला पैंटा मिलला। हां कुह झाड़ा कले ता पेट भीतर से अळियाटा रहिथिबो ना हाँ तो बाहर को पळे आसला सही सेम ओजन रहला कि नाही। ये गोटे कथा कहला पूरा सेम क्वेश्चन आंसर दिल जाऊची हला बाय। अरे रो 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 सरप्राइज कहीं हाँ ये ठीक है सर रो टिके रो मु कबाटा खोल दे सरप्राइज ना बा नहीं no. जाऊची